के मंदवा सुबह निकले हे, अभी ले पता नहीं हे कहाँ आथे, कहाँ जाथे हे, कतक रो दिन खोजों कथों एला हे। अई बाबू। का होगे वो? तोर भैया ल देखे हस का गा? देखे थों। कति डहा गिस हे? कहाँ ठेका ले हे? ठेका ले हे त बता देबे त काय होही बाबू? काबर बताबो तेला बता। बिहना के निकले हे, अभी ले पता नहीं हे। अभी लोगन पता नहीं? नहीं। वो कारी दादर में ना। हाँ? एक झन के घर छट्ठी होत रहिस हे। छट्ठी होत रहिस हे? ता? त ओकर काय काम गा छट्ठी का? अरे पी पुआ के लुढ़क गे हे उंचे। उंचे? पी पुआ के सुत हे। देखे, बिहना 500 ला मांगिस हे, फेर चल दिस हे। ए बाबू, जा न त गा बला देबे। कोन भैया ल कथस? हाँ। अब मैं नहीं बलाऊं भाई, मैं नहीं जाऊं। त मैं ह जाहूं गा, ओतका दुरिहा। जाबे तो कबे तो गाड़ी। जा ना बाबू, बला देबे। अब ते कहत हस त मैं जात हूँ। जल्दी बलाथे कबे अउ। ले, ले, चिल्लावत हूँ। हाँ। ए भैया, ऐ सुनत हस का गा? भौजी तोला बलात हे, जल्दी, जल्दी आ तो। ये साले लंबा वाला हे, ये करा मार। हाय। दाई हो, मैं मोर दाई ददा के एकलौता सिधवा बेटा हूँ। ना तो मैं लंद फंद जानो, ना मारपीट जानो। बस देखत तो हो, अगले चुनाव में लक्षण ला छोड़ के मोला वोट दे दे। काबर जे दिखथे ते नी होय, जे नी दिखे ते होथे। काय करहूं दाई हो, सिधवा बेटा हूं कहिके मोर बाई मोला मारथे। बाई के गाल कहिके मैं पताल ला चाटत रहिथों। कहीं कहो, फेर जब तक है जिंदगी तब तक पी, जब तक है जिंदगी तब तक ते पी। मर जाबे बेटा त का तोर ममा कहीं तोला धरे के। जेन आदमी दरुहा होथे ना, जबरन दरुहा नहीं बने, कारण रथे, कारण। या तो डौकी मारथे, या तो भाई मारथे। मोला कोई नहीं मारे। मैं काबर पीथों? मैं जब जब नहीं पियों दाई हो, तुंहर किरिया। मोर एकदम थरथर थरथर कांपथे। काहर कांपथे? भोकड़ी हो। गोड़ हाथ ह कांपथे वो। 1 घंटा नी पियों तहाँ थरथर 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 करथे। तेकर पाय के मैं सिधवा बेटा कहना, राजा बेटा मैं, राजा बेटा मोर। काबर नी पीहूं मैं? खाली गिज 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 करत रहिथों। मैं प्यार करे हूं, प्यार एक झन टूरी ला, तेलिन टूरी ला। ओ टूरी ला प्यार करे हूं मैं, गाड़ा टूरा। हाँ, गाड़ा के होता हाँस देव। गाड़ा के बाजा बिना तुंहर गोंड़ मन के देवता तो ही। मैं प्यार करेंव, लानेंव घर में। 2012 के बाद ओला भगा के घलो लानेंव। ओ साले हा 2 साल, 2012, 13, 14, डायरेक्ट 24। तो 2024 के आत ले निमार के छांट के अब गा नोनी नोनी होही। हाँ। ई टेंशन में मैं मंद पियत हों। काबर? हमर आदिवासी में डिहरी में दिया जलई ह जरूरी हे। अउ मोर डिहरी में दिया जलइया कोई नहीं हे। का टूरी मन ह दिया बारही? ओ दिया बारे के पहिली ओकर बाती ह तो फट ले बुथा जाय। तेकर पाय के पियत हों, अउ जात हों मोर बाई ला, अउ का करों, समझ जाओ ओ पार तो। ए भैया, ए भैया, सुनत हस गो? आय रे। भौजी मन बने खिसियाय हे गा। तोर भौजी खिसियाय हे? हव। परन दिन के दतवन नी घसे हे, कुसियार निकाल के दे, चबा चबा के घसही। अरे मैं कहाँ ले कुसियार ल दंव? वो तोला कुसियार मंगाय हे। हे? मनमाने तो चिल्लात हे, खोजत हे, गली गली पूछत हे। ओला तो मया कथे रे बाबू। अच्छा, तोर मया ल भौजी देखाते, देख त महूं देख लेतेंव कथे। हाँ, भैया भौजी के मया ला साले कपाट चिपा ल देखहूं कहत हे। त? साले ते लक्ष्मण नी होस रे, ते विभीषण अस रे। अब तोला बलात हे गा, ते जल्दी जा। ले जात हों भाई मैं, हाँ। काला जाहूं दाई, मोर जांगर नी चलत हे। मैं दादर गांव ले पौवा मार के आत हों दाई। हाँ, कांदा गाड़ी, कांदा गाड़ी, सुन्ना गाड़ी, सुन्ना गाड़ी, खटिया डसा, सुतबो गाड़ी, सुतबो गाड़ी। हाँ, कहाँ? बेबी, ये साला हमर कपाट ह काकर खपाट में खुसर गे रे। उनो। कहाँ जानू? उनो। काय मोर हैंडसम बॉय? काय चिल्लात हस गा? काय चिल्लात हस? तोला चिल्लात हों वो। तोला चिल्लात हों करत हस ओ? ते कइसे दरवाजा ला बंद कर दे हस रे? दरवाजा ला? हाँ? कुकुर हा आ जाथे कहिके खइपा ला दे दे रहे हूँ। माने मैं कुकुर हों? तोला कइसे कुकुर कहूँ गा? कुकुर हा आ जाथे कहिके खइपा ला दे दे रहे हूँ। ते मोला कहाँ कहबे कुकुर? कुकुर ला कहबे कुकुर। तोर गोड़ हाथ कइसे हालत हे गा? मैं कहाँ हालत हों बे? कइसे हालत हे? आज एक कारी दादर के धरती डोलत हे। हाँ, धरती ह डोलती त मैं नहीं डरते हूँ। तोला दारू पी के नहीं आबे केहे हों, काबर दारू पी के आय गा? बता तो मोला, हैं? आज ते दारू पी के नहीं आबे केहे हों, काबर आय हस? बता तो मोला। काबर नहीं पीहूं बे? काबर नहीं पीहूं बे करत हस ओ? ए, काई? डौकी अस, डौकी बन के रह। हाँ, ओकर मतलब? साले तोला के साल हो गे रे मोला लाने रे? 10 साल होगे। 10 साल। 10 साल में ते का उन्नति करे हस रे? का उन्नति? अड़का बड़ घर बनाएन का फोकट ही? भूपेश बघेल बने हस कि सांय सांय करे हस? एकर मतलब? एकर मतलब साले महतारी योजना बंधन में डाल देता हंव तो होगे तोर। हाँ, ते काय कमात हस? 3100 रुपया धान के कुंटल डाल देता हंव, होगे तोर। तोर काय कमाई गा? काय कमाई वाली? रोज दिन पी पी के उड़ात हस। 10 साल होगे तोला मोर सन आय। हाँ? त 10 साल में साले ते अब गा नोनी नोनी होबे बे। हाँ, उसने वाला बैगा गुनिया घर नी लेगते, पी पी के भुकरात रबे, जाना। बैगा गुनिया कर लेगहूँ, तहाँ तोला बैगा मन ह अब गा बाबू होवा दिही। दवाई देथे, ते का जानबे, पियत रबे, रोज दिन किंजरत रबे ते ह। ए, सुन ना। का होगे? ते दिमाग खराब मत कर। का दिमाग खराब गा? का दिमाग खराब? अइसे भी इहाँ टावर नी बतात हे मोर। कइसे होगे? ओ करिया गांजा ला मार। करिया गांजा ला? काबर? अरे, कन मारे हों, कन चाबहूँ। करिया गांजा ला? ओला बन बिलवा लेग गे गा। त? त वो दुकान वाले ले लाने रहे हों तीन ठंडा, तेला बना। अंडा ला? मैं नी बनाओं, काली सम्मारी। रांध ना बा। मैं नी रांधों केहेंव ना, रोज दिन आके तेहा कलकल करत रहे, 12 बजे रात आके तेहा रांध कुकरी अंडा कहत रहे, मैं रांधत रहूं? हई, तोला खाना हे तो जा रांध अउ खा ले। हाँ? एकर मतलब ते मोला बता साला। का होगे? ते मोर डौकी अस कि मैं तोर डौकी हों रे? एकर मतलब मैं नी रांधों केहेंव ना, रोज दिन कलकल करत रहे, मैं रांधत रहूं गा? ते रांधबे नहीं रे? मैं नी रांधों, जा। तोला रांधना हे तो जा रांध ले अउ खा तेहा। लव मैरिज, लव मैरिज। जे जे करे हो ते भुगतो साला चोर हो। रांधबे नहीं रे? मैं नी रांधों केहेंव ना। नी रांधस? नहीं रांधों मैं। त दों। काय देबे? बाबा जी के ठुल्लू। बाबा जी के ठुल्लू। हमन नी खान नड्डा फड्डा ला। नी खास? नहीं खान। मारो। तोला के कहा के गा, मैं नी रांधों, मैं नी रांधों कहिके, काबर चिल्लात हस गा? चल बे! साले मोर डौकी के मोर बात नी मानस, तोला रे तोर दई ला सास कहां साला। ते काबर इसने झगरा करत हस गा? हई, महीना दिन होगे दारू पी पी के आके, ते इसने झगरा करत हस मोला? हई, काबर झगरा करत हवस गा? काबर मारपीट करत हवस अउ? ते रांधबे नहीं रे? मैं नी रांधों, तोर मार खा के मैं का रांधूं? मतलब तोला मारे मतलब नी रांधों? मैं नी रांधों, अउ जा। का तोर भांटो बर रांधबे? नी रांधबो। रांधबे नहीं रे? मैं नी रांधों केहेंव ना। तोर मार खा के का मैं रांधत रहूं गा? नी रांधस? नहीं रांधों मैं ह। नी रांधस? नहीं रांधों केहेंव ना। अब कांदागाड़ी के बाद में सीधा दादर गांव पहुंच जाऊंगा। अब दादर गांव के बाद कारी दादर पहुंच गया मैं। अउ जे जाए कारी दादर, ओकर होए हरी दादर। काबर इसने झगरा करत हस गा ए बा? हई? आन दारी तो झगरा नी करत रहे ह। का होगे महीना दिन इसने झगरा करत हस? मार खा के अंडा झोरहा रांधबो? नी रांधबो, सगा ही तो। मोर बा का अंडा रांधबे, दूसरा बर रांध। नी रांधबो त? ते रांधबे नहीं रे? मैं नी रांधों, तोर मार खा के मैं रांधूं गा? हई, रोज दिन मारत रबे अउ रांध, अंडा रांध, कुकरी रांध, चिंगरी रांध कहत रबे, मैं रांधत रहूं? तोर मार खा के कहाँ कहाँ मैं तोर सन भाग के आ गे हूँ। त काकर सन भाग? ए बाबा सन भाग जाए रहतेंव। बाबा सन भागते रे नोनी। काय होतिस? 62 साल के बाद पेंशन। हाँ, बाबा सन भागतेंव तो बहु बेटा अंदर ही बइठ के खातेंव। बइठ के खाते? हाँ। अभी चल कही चल दूँ ना बाबा, लेगे नहीं गा? लेगहूँ कहाथे। ओ बाबा शौक से हाँ कहाथे, ओ डोकरी दई ला तो पान खावे मुश्किल हो जाथे, साला तोला का चुनल दिही रे? नी दिही, कमाबो तो। अभी तो 1000 भर पैसा मिलत हे। ते रांधबे नहीं बे? मैं नी रांधों केहेंव ना गा, ते काबर झगरा करत हस मोला? रांधबे? मैं नी रांधों केहेंव ना। रांधबे नहीं रे? मैं नी रांधों, जा। हाँ, नहीं रांधा तो कोई दहा जा। काबर जाबो? हाँ, नहीं जास तो मोर संगा। मैं नी रांधों केहेंव ना, ते कलकल करत मत रह गा मोला। ते कलकल वलकल मत कर साला, रात होगे, चल सुतबो हमन हा, मोर दिन। तोला नशा होगे, सुत जा ना। नींद नी परे बे, बांहा ला दे, मुड़ तकिया बना के सुतथों मैं, हाँ। मैं नी रांधों, कलकल नी करे गा तोर। ते चुपचाप रहिबे नहीं गा? ए। का होगे? डार्लिंग अउ डार्लिंग टाइप के रहा। एकर मतलब? डार्लिंग मतलब डौकी। मतलब उड़ीसा लाने हों तेकर मतलब डर रही कहत हस? ओनिन साला नहीं तो। हाँ। खालिस, पीलुस, सुतलुस, उठलुस, मुतलुस, सुतलुस। तोके का हे जी? माँ कसम कहत हों, छुरा क्षेत्र में पूरा 100 से 90 प्रतिशत खालुस, उठलुस, सुतलुस, खुलुस, मुलुस। ये का ओड़िया हे? हमर ओड़िया मन के इज्जत नहीं हे? नी चले। हाँ, तब बोले जबरन के छोकरी मन खालुस, पीलुस, उठलुस, सुतलुस, मुतलुस, मुलुस। त तोला का जियान परत हे? साला जियान। तोला का जियान परत हे? ए। हाँ? मैं सब जानत हों साले, तोला रजनीश पटाय हे। कहाँ गिस रे वो रे? मोला नी जाने कहाथे साला। ते बने गोठियात हो कथस? ए, सब जानथों। ए, सुन ना। काई? दुनिया ला छोड़। हाँ? मोर सा रिश्ता जोड़। नहीं जोड़न हमन, मार खा के तो सा रिश्ता जोड़बो। त मार नी खास तो अब का, अब ते काबर कलकल करत हस गा मोला? सुन ना। हाँ? आज मौसम अच्छा हे पगली, बदली बदली करे हे रे। बदली करे हे का? माँ कसम, 3 दिन होगे बदली बदली करत हे। साला मोर आत्मा ह पूरा सूर्य देव असन प्रगट हो जा। ते सुत ना गा, काय कलकल करत ह रतिहा? लेकिन ये बाई समझत नहीं हे, का करों मैं? सुन ना। का होगे? ओ उल्टा गांजा ला मार। ओला बिलवा लेगे के होना के घाव ले। घुमा फिरा के साले कुकुर बन बिलवा ममका ठमका। हाँ, त बंद हे, ओई लइया नहीं रही, नहीं लेगी। ते काबर कलकल करके सुत चल। बहुत पचर पचर करत हस। त मैं उतान सुतों कि उबड़ी रे? कहीं सुतस? उतान सुतहूं तो तोला प्रॉब्लम हे, उबड़ी सुतहूं तो मोला प्रॉब्लम। कैसे सुतों? ते चुपचाप रहिबे नहीं गा? कैसे सुतहूं बता? ते कहीं सुतस? तेकर ले मैं हा डायरेक्टली मैं हा एक बाजू सुतथों, ना तोला दुख होय ना मोला पीरा होय। ते उसने, हैं? माँ कसम सहीच के मारिस हे अभी। अउ जे इंसान डौकी के मार खाथे अउ रात भर काय करथे, उच जाने। साला नाती साला। अंडा खाबे का भैया? ते मोला मारे रे साले, नहीं तो तोला रे। बड़ा हे डौकी ल मारने वाला। पापा। हमला मारथा त नहीं कहन, माँ पापा कहिके। जिंदगी में तोला पहली बार कहे हों पापा। मंद पीथा त होश रथे के नहीं रहे कथू, गोठियाए के। मैं डौकी के मार खा के जियत हों रे। माँ। ते कहाथो बे डौकी के मार खा के मरही कहिके? हाँ। कुटला हों नोनी, मार खा के नहीं मरों। का? मैं भले कपड़ा में सुसु करके जीहूं, लेकिन नहीं मरों। ए हाँ, महीना दिन होगे, इसने झगरा करत हस, देखत हों तो, हैं? रोज दिन आके दारू पी के आके मारत हस मोला, हैं? इद्दे मोर दीदी भाटो ल बलाहूं मैं हा। कोन ला बलाबे? मोर दीदी भाटो ला। ए बला! तोर दीदी भाटो मन आही का मोर बखरी में गोभी जगाही? हाँ, तोर बखरी में गोभी जगाही। ते इद्दे रह, मैं बलात हों। ए बला। हाँ, कोनो दहा नहीं जाबे अउ। मैं कहाँ जाऊँ रे? घर में रहे रह। साला मोर बेरिंग जाम हो गे हे, कहाँ जाऊँ? मैं फोन करत हों, रहे रह घर में। चल न दई, मोला ब्यूटी पार्लर जाए बर लेट होथे। अउ एदे ब्यूटी पार्लर जाहूं कहत हों, त देख तो, हमर गाँव का पापा कहाँ गे हे ते। अउ घर के खपार बेड़ी ह उघरा हे दई। ओला चेता देतेंव सुंदर मजा के मैं ब्यूटी पार्लर जाहूं कहत हों, तेकरो पता नहीं हो निमान से। आई, यहू मोबाइल ला अतकेच बेर बाजे बर रिहिस या। आई, हेलो। हेलो। आई, कोन आस या? आई दीदी, मैं हरों या। ये नोनी। हाँ, पाँ परत दीदी। आई, खुशी रह बहिनी, खुशी रह, बने बने या? का बने बने या, रोज दिन झगरा होत हे ना। ये काकर संग झगरा होत हे या? रोज दिन दारू पी के आके सरी तोर बहिनी दमान मारत हे या। ये त पहिली छोकरा बने रहिस या। अब तो महीना दिन होगे दीदी, सरी पियत हे। ये सरी पियत हे? का? ये का गति होही रे, जेकर घर के आदमी पीथे खाथे, तेकर घर के का गति रथे, तेला का भगवान। ए दीदी। हाँ? भांटो सन आव ना या। त जाएच लागही या। त दीदी, मैं नी रहूं या। ये त समझातेस नहीं या। तुमन समझाए आव ना या। जाएच लागही नोनी। त दीदी। तोर भांटो त घलो माने नी धरे। मना ना दीदी, जल्दी आना या। ले कहि के देखत हों नोनी। हाँ, हाँ। आई सुनत हस वो? आई ये नोनी के पापा। काय रे, सुते सुते मुँह उठाथस साले लेदरी? आई, देखत हस तैं, हैं? मैं ब्यूटी पार्लर जाहूं कहिके वहाँ मां सुंदर चुकचुक ले तियार होय, मोला लेदरी कथे। लेदरा नहीं तो। कते करा सुते सी, सुते के बेरा एती आ तो। मोला कलकल मत करे कर। ते आबे तो नहीं आस। कहाँ खुसरे कति बिला में कथों यहाँ? आई कहाँ हस वो? निमान से वो। अब निच्चट घुरघुरहा डउका लोग वो निमान से। अतेक पांचांठ माईलोगिन डउका लोग ला देखबे ते दिखा सांगर मोंगर फेर अब्बड़ घुरघुरहा हे निमान से। हाँ, झपा जा। चूल्हा म डार दे मुड़ ला। अतका तार के उसनिंदा घलो होय बनी। कइसे? तोला काय बीमारी धरे हे? बने खातेस पीतेस चला, हैं? रेंगतेस सड़ंग सड़ंग हाथी बरोबर तइसे झूलत हस, झूलत हस। काय कलकल करथस रे रात भर? एती आ तो। इहाँ रोज के उसनिंदा में हमें मरत हूँ। हाँ, तुहीच ला उसनिंदा झपाय, हैं? का होगे वो? का होगे कहात हस? सुनत हस? हाँ। चना नोनी घर जाबो। हैं? नोनी घर जाबो। कोन नोनी घर? कोन नोनी घर? हाँ। हमर नोनी घर वो। के ते एको झन नोनी के तो बिहाव नी करे हे रे, कोन नोनी? ये हमर बहिनी नोनी घर। ओकर भर मन नाम मत ले। मोर दिमाग खराब हो जाथे ओकरे देख। ले, ओतका बेले घुरघुरा रिहिसे, अउ टूरी के नाम ले हथन चंगा बन जा। चनो। नहीं जाऊं मैं। बलात हे। ते जा। मैं एके झन माईलोगिन जाहूं। हैं? मैं एके झन जाहूं। एको झन ला बना ले अउ जा। देखत हस, चनवा दूनों झन ला बलात हे, दीदी भांटो आव ना दीदी कहत। मैं नहीं जाऊं, मोर ससुर सास के नाक ला कटा के भागे हे ना, मैं जाबेच नहीं करूं। आई त भाग गे ते भाग गे वो, अपन मया अपने छोते, चना जी जाबो। जा तहूं भाग जा। ले, चना जाबो जी। नहीं जाऊं। ते जाबे धुन नहीं जा? नहीं जाऊं। चना। नहीं। चना। घुरघुरहा नहीं तो, नहीं जाऊं, नहीं जाऊं करत हस। जाऊं, जाऊं। जाबे ना? चना त। चल जी, टूरी मन सरी झगरा होथे, ओकर गोसिया सन में सरी मारत हे कथे टूरी ला। काय करबे दाई हो, एकर संग ला धरे हो तब ले एकरे बस में चलथों। हाँ, त काकर बस में रबे? मोर बस काम नहीं करे दाई। ले ना चल ना जल्दी, ओ टूरी झगरा होत हन दीदी, आव ना कि जात ले टूरी मन नंगत कुचर डारी। जाबो? ता। हैं? हाँ हो, चल जल्दी। ए। काय? वहाँ मस्त गोदना गोदाए हस वो। अई त गोदाबो नहीं हे। हैं? त गोदाबो यार नहीं। काहे 775 हे वो, जय बड़ा देव कहा। अई त हमर देवता के चिन्हारी हे। सुनत हस? हाँ। जाए बर जाबो मगर सुन्ना रास्ता हे। हाँ। ए मोरे नाव के गोदना गोदा ले बाही हाथ मा। ए तोर नाव के गोदना गोदाहूँ राजा हाथ मा। हे मोरे नाव के गोदना गोदा ले बाही हाथ मा। हे मोरे नाव के गोदना गोदा ले बाही हाथ मा। झन छूटे कभू वो, झन छूटे कभू वो, बाही मोर हाथ ले तोर हाथ। हे मोरे नाव के गोदना गोदा ले बाही हाथ मा। हे मोरे नाव के गोदना गोदा ले बाही हाथ मा। आई, ये दे ते आगे नहीं आ। यहाँ रब ले यहाँ कहाँ पहुँच गए रे कारी दादर? शेर लिखाय दई, शेर बघवा गे। शेर आगे न, वो दे देख तो। हैं? शेर ए, शेर। कइसे चेत ले बिचेत हो जात हँव रे दाई। सही में, हव। का? ग्राम शेर। सुनत हस? नोनी घर में होही, चिल्लावँव का? चिल्ला ना वो। आइए नोनी। नोनी। हमर दीदी भांटो हे, सही कस लागथे। देखथों। अई दीदी, ये। पाँव परत हँव या। खुशी रह बहिनी, खुशी रह। बने बने? हाँ, ते हाँ। हमन का बने बने यार, ओ दिन झगरा होत हे। आई। ए दीदी। हाँ? आई एके झन आए हस या? मैं कइसे एके झन आहूँ रे? हाँ? त भांटो सन में आए हँव। भांटो ह? त? त भांटो कहाँ हे? वो दे तो खड़े सहारा देवता ह, रिसाय हे देख के। या। पाँव परत भांटो। खुशी रह। बने बने गा? बने बने ताय सारी। कइसे? एको कन मया नइ करस वो। तहूँ तो नइ करस। एको दिन फोन भी नइ लगास। तहूँ तो नइ लगास। मोर में रिचार्ज नइ रहे। हाँ, त हमर में कोन सा रही? तोर दीदी ह सब रिचार्ज ला उड़ा देथे त। ओ, ये देखथे का गा? का? पोटारदार, पोटारदार। ले तो भला, हैं? ये कोन हे वो सहारा देवता? रहा तो। मैं ये कथों, काय? वो टूरी ल घलो देखथों, हई से हई, टुप टुप पाँव ल पार दिस, बने बने दीदी कथे, अउ तोर कर गीता मन खान ल जोर के मन माने वहाँ काय, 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 काय ओरियात हो, हई? त तोला कहीं लागथे? ते मोला शंका करथस का रे? शंका नइ करों, अतका बेले टूरी बर गारी देत रहेस, अउ अभी कइसे मया पलपलात हे? या, ए साले धोंधो ल देख, कभू मया करे नइ जानिस, ते आज भरमाथे मोला। हाँ, एला मया करे नइ जाने वो, मैं धोंधो, धोंधो, 12 ठन लइका ल इसने होय हों मैं, धोंधो, हाँ, देखत हस? हाँ। हाँ, करत हस। का होगे तैं कन सारी कर मैं? सारी के जादा मया रथे। हाँ, सारी के मया त रहिबेच करही। त? अउ मोर? हैं? मोर मया? ते ह सेकंड हैंड हो गे। ले देख। माईलोगिन मन घलो सेकंड हैंड होथे, तोला कहीं लागथे? काय सेकंड हैंड हो गे मोर? ते डोकरी हो गेस वो, बुड्ढी, बुड्ढी। ये दाई, अतेक पान ब्यूटीफुल ला डोकरी हो गेस। यो। हैं? अब एला देखो, ये आंगनबाड़ी जाथे, गुड्डू। या। ये गुड्डू। माम्पियों। तोला शरम नइ लागे, हैं? मोला बुड्ढी राखे हा। गुड्डू नइ होते, बल्लू बस। हैं? बल्लू। दबा बल्लू। हाँ। दबा बल्लू, ये काला दबा, ये बल्लू में दबा। रखे मोला देखा। ये कोन हे वो? बढ़िया में घात जमत तुहर। ए बेबी। काय गा? ए सुनो, दुनो नंदिया बइला मन कोन रे? चल गा। तोला कतिस ते कतिस नंदिया बइला कि मोला बइला बना दिस। मैं नंदिया हों ते बइला। बने कहा। सुन ना। हाँ? ये आहे साला एनाकोंडा। हाँ? ए आहे बन बरहा। कहना ये दाई। ए कोन, कोन हे रे? एमन कोन हे? ए तो तोर साढ़ू ए गा। कोन हे? तोर साढ़ू ए। तोर साढ़ू ए। कोन अस ते हा? साढ़ू तांव का जी? का? साढ़ू, साढ़ू, साढ़ू। हाँ, रांधिस हे जा झाड़ू। यो। हमन इकर का खाए बोजे बर आहन देखा था। हमर घर नहीं मिले। कहा था। हाँ? रिश्ता नाता हा अपन जगह में। सही कहा था। साला 3 घंटा हो गए। हाँ? मोर घर में आहे, अउ कैसे मोर पाँव पलगे नहीं परत हे रे? चल गा। आ ढंग के छोकरा हे भाई, हमर पाँव पलगी करबो। ते कैसे गोठियाथस गा? ते हा छोटे हस, ओ हा बड़े, ते पाँव परबे ओकर। एकर मतलब बड़े के पाँव परथे। तनी। ले मैं परत हों। पाँव परत हों साढ़ू। बड़ा खतरा जोहार करथे दादा। ए कारी दादर में इसने चलथे का वो? अब एकर कदे दाना पनो रे। तो ड्रेस अरे आसे। तोप रे, तोप रे। नहीं लागे आजकल चलथे। धुरिया, धुरिया। कैसे करथे दाई ये छोकरा हा? नी लागे छोकरा। नी लागे दाई। नी लागे। सीताराम मितान। ये भाई, काला ही है यार। समधिन कथे ते एक बेर फाप जातिस, मितान कथे यार। मुंह चल गे। साढ़ू। हाँ, साढ़ू। 12-13 साल के बाद आज मोर घर में आए हो। हाँ जी। भगवान बराबर तुंहर गोड़ के धुर्रा झल्लाए हो। हाँ भाई। अउ तुंहर सेवा करना, खातिरदारी करना मोर फर्ज बनथे। बिल्कुल फर्ज होथे जी, वो तो। त आप मन ए बताओ, आप मन का चलथो? हमन ह कार चलाथन। चुप बा। ये छोकरा, ये छोकरा। हैं? काबर झगरा होथो गा इसने तुमन ह, हैं? जब ले टूरी आहे तब ले ओला मारथस, पीटथस, रात दिन फभाथे। 150 एकन मिर्चा वाली एक जी। मिर्चा ज्यादा खाथे, मिर्चा भजिया ला। सुन ना साढ़ू, अतका दिन के बाद आए हो। तुंहर मन के सेवा सत्कार, खाना पीना, सूतना उठना, सबके व्यवस्था करना मोर फर्ज बा। बिल्कुल बनथे। तो आप मन का चलत हो? वो तो कहत रहे हो, सादा शरबत। या नहीं चले का दे, नहीं चले का दे, नहीं चले का दे। हाँ, सफ्फा सुना दे। आप मन काय कहत रहे हो? नहीं गा। खुल्ला वाला पीथो कि शीशी वाला? हमन हा? हाँ? हमन हा बोरिंग वाला पीथन। हमन सादा छोकरा, सादा। पूरा सादा? पूरा सादा। ता सादा में का का खाथो? सादा में रमकेलिया, भिंडी, पनीर। नहीं खान दई, नहीं खान पियन वो। सादा कहत रे, सादा, सादा। तो तोर खाएच के मन हे? खाबो नहीं दी तब। ले मंगा ले, ते खाए के मन हे तेला दई, हम नहीं खान। कुछुच नहीं खाओ ता? बाकी कुछुच नहीं चले। रमकेलिया, भिंडी तुमन खाओ। हाँ, हाँ, हाँ। अउ तुमन का खाहू 150 मन? हमर मन बर भांटा के झोझो बना दू, तहन खा लेबो दई। तुमन भांटा खाहू, छत्तीसगढ़िया खाहू कि ओड़िया भांटा खाहू? जइसना भांटा रहे, भांटा भाई, भांटा दई। ले ठीक हे, तुंहर बर रमकलिया लानहूं, दीदी बर में हा भांटा लानहूं। हाँ, हाँ, हाँ। ले मैं जात हों साढ़ू। हाँ, हाँ। दे 1000। यो। बने बने, बने बने, बने बने। हम जान बूझ के के नौकरे से भांटा खाथन कहिके। काबर? भांटा ला 30 रुपया, 40 रुपया। रमकेलिया खाहूं कथे, 80 रुपया, 100 रुपया, खा, दे 1000 रुपया। सुन ना रे, आज बुकिंग दे रहे हों, 1000 मिले रे। ला दे दे ना। मोटर गाड़ी में सिरा जाही तो ओला काला 1000। ना था। हाँ। तान तो सादा के त 1000 दे कहात हे। अउ कानो कुकरी, अउ अउआ पउआ कथे नहीं तो तोर 5000 उड़ाती। नहीं खान करी। नहीं खान, साढ़ू नहीं चले। ले मैं आत हों बाजार ले, तुमन चुप्पे चाप घर में रहो। नहीं लागे का? कहाँ वो नोनी के दाई? का होगे का? ले मैं बाजार जात हों। जल्दी आबे हो। अब एको सौ हावे तो दे। अभी ना 500 दे रहे हों। छोड़ ना, 500 ला तो पी डारे हों मैं। नहीं हे पैसा मोर करा। ले ठीक हे, मैं तोर मंगलसूत्र गहना धर के आत हों। हाँ, सबो ला गहना धर डारे हों, का बचाए हस? ले साढ़ू चुपचाप रबे, तोर सारी दहा मत जाबे। ये हो, ये हो। ए दीदी। महीना दिन होगे गा, इसनेच करत हे या। रोज दिन दारू पी के आके सरी मारत हे मोला। अउ ये हे को कनी कहीं कातिस नहीं। त? ओ, जिसने ए भाटो। हाँ का। समझा वो, समझा। कैसे करे ले छोड़ही गा दारू? काय के उपाय करे ले दारू छोड़ही? ये नहीं जाने रे। हाँ? ये नहीं जाने। त ते जानथस या? ते काम कर। कैसे? ढोल डॉक्टर ला बलाबे, पिए रही नहीं ते भस भर्रस ले सूजी लगा। हाँ, भस भस सूजी लगाबे त ना जाही का? एती आ। बता ना गा। बने मया करथे वो। का मया करही, मारथे सरी अउ। कतका बेर मारथे वो? रोज दिन मारथे पी के आके। संझा संझा। संझा संझा। त नहीं। अउ बिहनिया बिहनिया? ओतका जन तो निशा खसक जाए रथे। हैं? निशा खसक जाए रथे। निशा खसक जाए रथे। त? पीथे तहन संझा संझा मारथे। त भांटो महीना दिन होगे गा, एकदम झगरा करत ही। पीथे तहन सकथे या? तनी मारथे, सरी मारथे। ये, तहन बने लागत होही ना? का बने लागही? त पहिली पहिली आए होबे त बने मया करत रहिस। हाँ, नी मारत रहिस हे। नी मारत रहिस हे। हाँ, हाँ। अब मारथे। त? बने करथे। हाँ, अइसने समझइया हो ना, मारथे का त बने करथे। हैं? भाग के त आहे, बने हे, बने हे। ए भांटो, का मोरेच गलती हे का? हैं? मोरेच गलती हे? दीदी तो सेटिंग कराइस हे। देखे, तभे कहों दादा, एमन कैसे दोनों बहिनी छत में खड़ा होके फुसुर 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 करथे रे। नहीं वो, वो दारी ना छोकरा बने सुंदर बांदर दिखे, अउ बने नौकरी वाला रहय, बने खाबे कमाबे रे नोनी, ले का होही चल देके, मैं का जानों। घात ला जमाए हो का? मैं का जानों त ये टुई ना। काकर सन गोठियाथस वो, कहों नहीं, हमर दई सन गोठियाथन, अइसे कहा देखत हस। बने दई सन गोठियात रहे यहाँ दादा। सुना था? हाँ। अब जैसे होगे तैसे होगे, समझा? हाँ। कैसे कोनो तो उपाय जानत हवस भांटो? कोनो उपाय जानत हवस? सुना था? हाँ। ओला कस के पिया। कस के? एक हफ्ता ले। काबर का? छोड़े के दवाई बता तो। एक हफ्ता कस के पिया, लस खाही नहीं। हाँ। लस खा के सुतिस ना। हाँ। त सील लोढ़ा ला ओकर हे छाती में पटक देबे। कैसे करथे या? इसने कोन हर अक्कल देथे? मरही तहन शांत। हाँ, त ये टूरी कैसे करही तहन? ये टूरी कैसे करही तहन? हमन नी लेगबो। ते हम तो अंते तंते बुद्धि बताथा। इसने कहीं सियान के फरज बनथे। बने बुद्धि बता दे, वो छोड़ दे, ए रे नोनी। हाँ? ओला सूजी पानी में ओकर दवाई नहीं हे। त कैसे करे लागही? बइगा गुनिया ल देखाबे, ओकर दवाई नहीं हे। त कैसे करे? एक दवाई हे। का दवाई का? सुनत हस? बता ना। बताहूँ त मैं ना एक हफ्ता में छोड़ दे। सही भांटो? सुनत हस? हाँ। कोई नहीं बताओ, चिल्ला फुसुर फुसुर गोठिया। ले दीदी, नहीं सुने, बता। बहुत लंबा सफर बताथा भांटो। दाई, दाई रे मंतर। का या? अब्बड़ लंबा मंतर हे। का मार जाही का? हैं? का मार जाही? एकदम परफेक्ट हे, 100%। अउ काय काय मंगाए हो गा मंद वाला? मंद वाला? हाँ। मारो, मंद वाला काय पनीर मंगवाए रहेन का वो भिंडी? हमनी केंदई भांटा भर के। अई आगे, आगे चुपचाप रहा। आई, कैसे काटथे वो? मोला चाटथे तैसे लागथे। यहू हे या? ए पी के आके मुद्दा रहे हो, देखा थे? सही में बोहा गे वो। कल नहीं हे यार, ईमान से। जेका डौका मंदवा। इतना मारहूं साले, ते मोला मुतरू कथा बे। मैं हा ना दीदी, कैसे कहा? कैसे लइका मन मुतथे दाई? एको दिन तो गोदरी, लइका मन नी मुते, ये तो छोकरा मुतथे। आय भाई, लइका मन के नाम होही। पैंट ह कांचा हे, त मैं कहीं करा, नरवा ढोड़गा म झपा गिस होही कहत रेहेंव, ये तो सही में अउ सामान हे का? काय सामान? अउ लेहे गे रही तो? कोन गे रहिस रे? कोन गे रहिस करत हस? वाह। तुमन तो इते गे हो छोकरा, पैसा मांग के नोनी करा, सामान ले जात हो कहिके। मैं हा तो बइला बांधे गे रहेंव कोठा में। यो। ये दाई। ए दीदी, मोला ना इसने झगरा करत हे या, या इसने करत भांटो, अउ नोनी नोनी हे कहिके सरी मारथे गा। हाँ जी। ता? ये छोकरा। काय? ते काबर ए लइका ला के मारत होबे, हैं? काबर नहीं मारो? आई? मारथस जी। त काय गलती करत हे मोर बहिनी, ते मार के मारत हस? रोक तो रे, रेलगाड़ी। एकर एके गलती हे। हाँ। 12 साल हो गे। हाँ, हाँ, हाँ। त का तोर सारी हा 12 साल में अब का नोनी नोनी होही जी? ले तो भला। हमन कैसे करत होबन वो? हमन कैसे करत होबन, हैं? 10 ले 11। अब ये 11 ले ये तारी होही ते 12। ये छोकरा। काय? तुमन हा, तुहार के ठन हे? हमर दू झन नोनी नोनी। काला ये। दू झन में तो। त तुहर के झन हे जी? हमर 11, अउ अभी नंबर लगे हे 12 के। हमन अउ खोदते छन। ता? तुमन ला भारत रत्न देना चाहिए। उइला देखा था अउ सबो झन नोनी च नोनी हे। नोनी च नोनी। ता? बढ़िया करा तो डेढ़ सास हो। तुमन भारत के बन गे, बन गे। हाँ, 11 झन क्रिकेट खेलही, 12 नंबर के एम्पायर बन के। एक नंबर बात अइसे। सुनत हस छोकरा, हैं? ते हा ये लइका ला जब ले आए, नोनी नोनी होत हस कहिके मारत हस। आजकल नोनी में अउ बाबू में कोई अंतर नइ हे। आजकल देखत हस बाबू पिला मन गली गली सिगरेट फूंकत रेंगत हे, कोनो सियान कनु हरक देथे, बरक देथे तो सियान बर भड़क जाथे। अउ नोनी पिला कनो बाबू पिला ला कहीं गारी देथे, हैं? कतका पढ़त लिखत हे, दई ददा के नाव ला रोशन करत हे। अउ टूरा मन हा 8वीं ले 9वीं होइस तहाने भई गे सूत ना घर में। पूरा खाकी वर्दी चलत हे। हाँ, नहीं तो ठिहा बूता जा। ओ कोंटा कोंटा में जाके बीड़ी मन ला फूकत रथे। अब बेटी जात मन हा कतका दई ददा के नाव ला रोशन करत हे। ए साढ़ू। टूरी ला ते बेटी बेटी होत हे कहिके मारत हस। आज बेटी बेटा में कोई अंतर नहीं हे। जोन बेटी करत हे, ओ बेटा करत हे, ओकर ले ज्यादा बेटी करत हे। ए साढ़ू, हाँ, साढ़ू। सुनत हस? ते हमर साली ला, हाँ, भगा के लाएस, बढ़िया करेस। हाँ। हमू मन रहेन कुछ दिन दुख तकलीफ में। हाँ, हाँ। है ना? ला डरेस, बढ़िया करेस। हाँ। अब बढ़िया सुख शांति से रख। ते मारत हस काबर? नोनी नोनी होत हे कहिके। त जी। सुनत हस साढ़ू, ए नोनी नोनी होत हे कहिके ते मारत हस। ओकर हाथ में त नहीं हे रे भाई, ए भगवान के देन ए। सुनत हस, आजकल बेटी अउ बेटा में कोई अंतर नहीं हे जी। सुनत हस, बेटी कहस त अउ बेटा कहस त दोनों बराबर हे, कोई अंतर नहीं हे। आजकल एक बार अंतर का में होही? बेटा मन में, मगर बेटी मन में अंतर नहीं हे। काबर? बेटी ह दू कुल ल तारथे, एक कुल कोन ल तारथे? अपन माँ बाप ला, अउ एक कुल अपन सास ससुर के। मतलब सास ला ससुराल ला तारथे अउ दूसरा अपन मइके ला। सुनत हस? आजकल लड़की मन ना कलेक्टर बनत हे, विधायक बनत हे, हर चीज बनत जी, हर चीज में आगे। मगर बेटा मन ला देख ले, दारू पी के घूमत हे, कोई चीज में आगे नहीं हे। सुनत हस? ये सब चीज ला छोड़, कोई मतलब नहीं हे। बेटी कहस त अउ बेटा कहस त, तोर दोनों बेटी हा, बेटी बेटा दोनों ए जी हा। अब नी मारहूं ने। हाँ, बने सुंदर लगा के खाहूं कमाहूं। समझत हो साढ़ू? कैसे हो छोकरा? रो मत भाई। मैं नी रों, मोर रेमट बस बोहत हे। साढ़ू, अगर आप मन ऐसे बात नहीं बोलते हो, बेटी अउ बेटा में कोनो अंतर नहीं हे कहिके। सुनत हो साढ़ू? हाँ। मैं जब जब हमर गांव के पारा मोहल्ला में निकलों, अच्छा, अच्छा। जब जब काम करे बर गली से निकलों मैं, हाँ, तो बड़े बड़े सियान सियान डोकरी दाई मन अउ बाबू मन कहय, अच्छा। अरे बाबू, तोर घर में अतका नोनी नोनी होत हे, हाँ, हाँ। तोर डिहरी में दिया जलइया नहीं हे रे बाबू। कहूँ एको झन बेटा होतिस तोर डिहरी में दिया बारतिस, तोर देवता के पूजा पाठ करतिस कहय। एकरे कारण साढ़ू, मैं तुंहर सारी ला मंद पी के अथों, रोज दिन मारत पीटत रहेंव। लेकिन आज मोर आँखी खुल गे, बेटी अउ बेटा में कोई अंतर नहीं साढ़ू। काबर? जतकी पीरा के बेटा जनम होथे, सही बात। ओतकी पीरा के बेटी घलो जनम होथे साढ़ू। जनम करइया महतारी जानथे, दूसरा नहीं जाने जी ये चीज। साढ़ू, आज ले मोला समझ आगे, हाँ। बेटी अउ बेटा में कोनो अंतर नहीं हे। अउ आज ले मैं कसम खा के कहत हों, आज के बाद तुंहर सारी ला तो मारों ना, झगड़ा करों ना तो मंद पियों, मस्त सुखी जिंदगी जीहूं मैं तुंहर सारी संग में। ए मोर वादा हे तुंहर संग। सुनत हस साढ़ू? हाँ। हमन आए, हमर बात ला रखेस, हमर सम्मान करेस अउ समझेस, एकर से बड़े चीज हमन ला कोई खुशी नहीं मिले जी। हमन ला अतना खुशी होई, तोर समझदारी में बहुत खुश होन जी हमन। सुनत हस? हाँ साहब। अब हमन ला ले बिदा दे, हमू मन घर जाबो, लोग लइका ला छोड़ के आए हन। कैसे हो? दादी के तान या लइका मन ला, चल जा। ए दीदी, घर जाबो कथो या? त नी जाबो नोनी, ये दे तुंहर बूता बर आ रे, तुंहर बूता होगे बहिनी। एकरेच बात मारत पीटत रहिस या सारी। अब नहीं मारे पीटे, सुंदर मजा के खाहूं कमाहूं बहिनी। अब ये दे हमन जात हन ना जी, चल। हाँ। ले पाँव परत दीदी। खुशी रह बेटा। अउ आबे या एको घाव। हाँ, ले चल। अब तो आना जाना लगे छे। पाँव परत भाटो। खुशी रह। ले समय समय फोन करबे रे नोनी। हाँ भाटो। हाँ। ठीक हे जी साढ़ू। ले साढ़ू पाँव परत हों। हाँ, ये दे निकालत हों का चटके हे दे। अब इसने मत करो भाई, वो बने रहो। पी पी के जेकर पात तेकर गिरत हे बापरा, काय कर। हाँ, ले, ठीक हे। ले चल ना, वो मोला ब्यूटी पार्लर जाना हे। चल, साहेब। साहेब। ए रनु। हाँ गा। सुनत हस का? हाँ। अरे, अतका हंसी खुशी अपन जिंदगी जियत रहेन हमन ह। सही कहत हस। लेकिन जब जब मैं अपन ड्यूटी जाऊं, मैं ह काम करे बर जाऊं, हाँ। इही गली निकल के जाऊं मैं ह, तब मोर डोकरी दाई के नता मन ह, अरे तोर घर में अतका नोनी नोनी, अरे बाबू, तोर डिहरी में दिया बरइया नहीं, एक झन बेटा आ जातिस तो अच्छा होतिस। कहूं ते मर जाबे तो कोन ह ठोलनी होही, कोन ह मुंडन करही, कोन तोर पिंडन में बैठही कहाय। अरे एकरे कारण मोला चिढ़ लगे। अरे मोरो घर में बेटा अतिस तो मोर पिंड में पानी देतिस, मोर डिहरी में दिया बारतिस, लेकिन आज मोला समझ आ गे, बेटी अउ बेटा में कोई अंतर नहीं है। सही जी, बेटी ह तो भी बेटा के समान हे का? आजकल तो बेटी ह तो नाम ला रोशन करत हे। सुनत हस? हाँ। अरे हमन गांव देहात के आदमी मन ए समझथन, अगर जेकर घर एक से दू बेटी पैदा हो गई, ओकर बाद कहूं हमर बेटी बहिनी मन गर्भ अवस्था में रथे ना, तो ओला खाली कराय के प्रयास में रथन। काबर? कहूं बेटी हो जात हे तो हमर सर्वनाश हो जाही, दहेज दे दे के टिकान टिक टिक के हमर पूरा संपत्ति चले जाही। लेकिन एक गलत बात हे भैया, अगर बेटी हो या बेटा, एक से दू अच्छा हे। बेटी ला घलो ओतकी मया से महतारी ह जनम करथे, बेटा ला घलो ओतकी दर्द से जनम करथे। आज मोला समझ आ गे रानू कि बेटी अउ बेटा में कोई अंतर नहीं हे। सुनत हस का? हाँ गा। आज मोला मोर गलती के एहसास हो गे। हाँ। बेटी अउ बेटा में कोनो अंतर नहीं हे। काबर कि अरे बेटा तो एक कुल ला तारथे, लेकिन बेटी दई अउ बाप के यहाँ जनम लेथे अउ दूसरा कुल ला जाके ओकर वंश बढ़ाथे। सही कहत हस। एकर कारण आज मोर छाती गर्व के साथ चौड़ा हो गे अउ मैं कसम खा के कहत हूँ। सुनत हस का जी? आज बेटी बेटी कहत हस, आज बेटी मन ह नी रही तो ये संसार आगे बढ़ही का? बिल्कुल सही बात हे। सुन ना। हाँ। मोर से आज अतका बड़ गलती हो गे, कहूँ ते मोला माफ कर देते ना, तो मोर ये जीवन ह धन्य हो जतिस पगली। सही में, मैं तोला माफ कर देंव जी। ए रानू। हाँ। ते नाराज तो नहीं हस ना? नहीं हों नाराज। गोरी मैं दीवाना हो गेंव तोर। सुनत हस का? गोरी मैं दीवाना, दीवाना, दीवाना हो गेंव तोर। गोरी मैं दीवाना हो गेंव तोर। राजा मैं दीवानी हो गेंव तोर। अच्छा। राजा मैं दीवानी, दीवानी, दीवानी हो गेंव तोर। मजाक तो नहीं करत हस ना? राजा मैं दीवानी हो गेंव तोर। मैं दीवाना हो गेंव तोर, तैं दीवानी हो गे मोर। मैं दीवाना हो गेंव तोर, तैं दीवानी हो गे मोर। तोला लगे हे ककरो नजरिया, गोरी हवस तैं रंग रंगिया। तोला लगे हे ककरो नजरिया, गोरी हवस तैं रंग रंगिया। मैं दीवानी हो गेंव तोर, मैं दीवानी हो गेंव तोर, मैं दीवाना हो गेंव तोर, मैं दीवाना हो गेंव तोर। बेरी बेरी सुरता आवत रहिथे तोर, बेरी बेरी सुरता आवत रहिथे तोर, तोर मन सतावत रहिथे तोर, तोर सुरता ह गोरी सतावत रहिथे तोर। बेरी बेरी सुरता आवत रहिथे गा, बेरी बेरी सुरता आवत रहिथे गा। सोचे जगना मा राजा सपना आवत रहिथे ना, सोचे जगना मा राजा सपना आवत रहिथे ना। सुन्ना लागे मड़ई अउ मेला, सुन्ना हवस गजब रंग रेला। सुन्ना लागे मड़ई अउ मेला, सुन्ना हवस गजब रंग रेला। मैं दीवाना हो गेंव तोर, मैं दीवाना हो गेंव तोर, मैं दीवाना हो गेंव तोर, मैं दीवाना हो गेंव तोर। रहिथे तोर, घेरी बेरी सुरता आवत रहिथे तोर। तोर बर लुगरा बिसाहूँ सुआ के माटी हो, तोर बर लुगरा बिसाहूँ सुआ के माटी हो। घेरी बेरी सुरता आवत रहिथे हो, घेरी बेरी सुरता आवत रहिथे हो। तोर बर लुगरा बिसाहूँ सुआ के माटी हो, तोर बर लुगरा बिसाहूँ सुआ के माटी हो। तोला लागे झटका तोर नजरिया, गोरी हवा गजब लग रहिया। तोला लागे झटका तोर नजरिया, गोरी हवा गजब लग रहिया। मैं दीवानी हो गेंव तोर, मैं दीवानी हो गेंव तोर, मैं दीवानी हो गेंव तोर, मैं दीवानी हो गेंव तोर। तोला लागे मड़ई अउ मेला, तोला हवस गजब रंग रेला। तोला लागे मड़ई अउ मेला, तोला हवस गजब रंग रेला। मैं दीवाना हो गेंव तोर, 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 मैं